वैसे मेकअप बरियार काके आवेली, कभी एने कभी ओने बाल सरियावेली। घर वैसे मेकअप बरियार काके आवेली, कभी एने कभी ओने बाल सरियावेली। मुहुआ देखी देखी मोबाइल के शीशन में, कॉलेज ट्यूशन में ना त कौन करही पढ़ाई सिचुएशन में, कॉलेज ट्यूशन में ना। सबका से चलतावे इनकर अफेयर, कैले बारी सबका से मोबाइल नंबर शेयर। सबका से चलतावे इनकर अफेयर, कैले बारी सबका से मोबाइल नंबर शेयर। कॉलेज के पीछे जाली, घंटा घंटा भर बतियाली, मनवा लागत नहीं खे पढ़े के इनकर लेसन में, कॉलेज ट्यूशन में ना कौन करही पढ़ाई सिचुएशन में, कॉलेज ट्यूशन में ना। कतहु भी रहे बाकी रहेली स्टाइल में, करेली क्लास बिजी रहेली मोबाइल में। कतहु भी रहे बाकी रहेली स्टाइल में, करेली क्लास बिजी रहेली मोबाइल में। सबसे के नैन मटका घूमेली दू चक्का, कतना जन के रखले बारी गोरी रिलेशन में, कॉलेज ट्यूशन में ना त कौन करही पढ़ाई ई सिचुएशन में, कॉलेज ट्यूशन में ना। ब्यूटी के बेस इनकर मन बहकावेले, आगे पीछे देखी लइका बाइक दौड़ावेले। ब्यूटी के बेस इनकर मन बहकावेले, आगे पीछे देखी लइका बाइक दौड़ावेले। लेटर देवेले लिख रोहित राम सिंह से छिप छिप के त मैडम रह तारी हाई फाई मिशन में, कॉलेज ट्यूशन में ना त कौन करही पढ़ाई ई सिचुएशन में, कॉलेज ट्यूशन में ना।